नमस्कार, हमन आज कर वीडियो में बात करबो हमर छत्तीसगढ़ के जाने माने यूट्यूबर पकलू पचासी कर एक ठन फिल्म आवत हे तोर संग मया लागे। अउ ये फिल्म काफी जबरदस्त हो सकत हे जैसे लगत हे। अथवा हमन बात करबो का अब हमर छत्तीसगढ़ी फिल्म जगत में सबो हमर छत्तीसगढ़ के यूट्यूबर मन एंट्री मारही का। अथवा हमन बात करबो तोर संग मया लागे ये फिल्म हर हमर छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में कब ले रिलीज होवइया हे। अथवा हमन बात करबो जितना भी इंस्टाग्राम इन्फ्लुएंसर अउ यूट्यूबर मन हे ओमन हमर छत्तीसगढ़ के सबो झन ला स्टार कास्ट हीरो हीरोइन बने के मौका मिलत हे का। तो जानथन पूरा बात, लेकिन डायरेक्ट हमन मुद्दा के बात करबो, आखिर तोर संग मया लागे ए फिल्म के कोन हर लेके आवत हे अउ ए फिल्म हर कब तक हमन के सिनेमा घर में देखे बर मिलही। तोर संग मया लागे ए फिल्म के उत्तम तिवारी हर लेके आवत हे। अगर एकर निर्माता मन के बात करे जाए तो तीन झन हैं, सोमेश केसरवानी, सागर केसरवानी अउ मदन कहरा। एमन तीन झन निर्माता मन हैं। अगर ए फिल्म के निर्देशक कर बात करे जाए तो उत्तम तिवारी जेहर ए फिल्म के निर्देशक हवे। अउ उत्तम तिवारी हर तोर संग मया लागे ए फिल्म के ओपन मीटअप के दौरान इंटरव्यू में का का बोलत हे, आप मन भी देखा। मैं उत्तम तिवारी और सीजी फिल्म डायरेक्टर। फिल्म को डायरेक्ट करते वक्त आपके मन में क्या था, कैसे एक्सपीरियंस रहा, क्या-क्या चीज़ें आपके मन में चल रही थी और कैसा एक्सपीरियंस रहा इस फिल्म को लेकर छत्तीसगढ़ में? बहुत ही बढ़िया एक्सपीरियंस था। छत्तीसगढ़ी में बोलत हौं, छत्तीसगढ़ी फिल्म के बात है, छत्तीसगढ़ी में बोलना ज़्यादा अच्छा है, है ना? बहुत बढ़िया एक्सपीरियंस रहिस हे। और पकलू पचासी जोन यूट्यूब के बहुत प्रसिद्ध चेहरा है, ओला लेके फिल्म करेन। और जोन पकलू भाई के जोन ओकर स्टाइल है, वो स्टाइल के फिल्म है। हमर दिलीप भाई, दिलीप कौशिक जी राइटर है, बहुत बढ़िया स्क्रिप्ट लिखे है। और पकलू पचासी के माँ के रोल करे गायत्री मैडम, गायत्री निषाद जी। पूरा फिल्म मसाला फिल्म है, मतलब एक लव स्टोरी तो है ही है, भरपूर लव स्टोरी है, ओकर साथ पूरा पारिवारिक है। एक बहुत अच्छा संदेश है, नशा उन्मूलन के ऊपर एक बहुत बढ़िया संदेश है। और हमर जीतू भाई, जीतू शर्मा जी एमा सेकंड हीरो है समझो, इंस्पेक्टर के भूमिका करे, बहुत बढ़िया अभिनय है। और ये फिल्म में डिफरेंट डिफरेंट आप ला भरपूर कॉमेडी है, भरपूर एक्शन है, रोमांस है, पारिवारिक ड्रामा है, सारा मसाला है। एकर गीत मन ह 40-50 हजार एक ही गाना में रील बन चुके हैं। अब सब गाना के रील बनत हे, हर गाना बहुत मधुर बने है और बहुत बढ़िया स्टोरी है, सारा मसाला देखे ल मिलही एमा। और सबसे पहली बात, बेहतरीन हीरोइन है हिरणमयी जी, जोन उड़ीसा से आया, आप पीछे देखे हो, और जबरदस्त एक्ट्रेस है, वहाँ के सीरियल के नामचीन एक्ट्रेस है, वो दो तीन ठो उड़िया फिल्म में भी आया है। छत्तीसगढ़ में ओकर पहला मूवी है और ओकर काम ला बहुत पसंद करही सब। तो अगर कहे जाए तो हम सबो झन ला बड़े पर्दा में पहली बार देखे बर मिलही, पहली बार ओहर नजर आही। तो काफी सौभाग्य कर बात हवे, काबर कि ओकर चहीता मन जितना झन है ओमन बर बहुत बड़े खुशखबरी है, काबर कि तुहर पकलू पचासी भैया हर छत्तीसगढ़ी फिल्म लान चुकिस है तोर संग मया लागे। अउ फिल्म हर 11 जुलाई के सबो सिनेमा घर में, छत्तीसगढ़ के सबो सिनेमा घर में प्रदर्शित होए वाला है। तो आप मन में से ये फिल्म के कौन कौन देखे बर जाहू, ये बात ला कमेंट में जरूर बताहू। कहीं ना कहीं देखे जाए तो आप मन मोर बात ला गौर जरूर करत होहू, मैं पकलू पचासी कर बार बार बात काबर करत हूँ। तो आप मन ये फिल्म कर पोस्टर ला देख के समझ गए होहू, अगर देखे होहू तो, अगर नहीं देखे हो तो मैं बता देत हूँ, ये फिल्म में पूरा में लीड रोल में पकलू पचासी हीरो के रोल प्ले करते हुए हर जबरदस्त एक्टिंग करिस है। मूवी में दरअसल मैं एक यूट्यूबर रहिथौं, जैसे आप मन यूट्यूब करत हे, इसने मैं भी छोटे मोटे यूट्यूबर रहिथौं, और वही बीच में एक लड़की आथे, वही सबके कहानी हरे, थोड़ा सस्पेंस भरे कहानी हरे, और ये हमर हिरणमयी के एंट्री होथे। अगर आप मन अभी तक ये फिल्म के ट्रेलर के नहीं देखे हा तो पकलू पचासी यूट्यूब चैनल में जाके देख लेवा, काफी जबरदस्त तरीका से ये फिल्म हर बनिस है। हालांकि तोर संग मया लागे देखे जाए तो फिल्म थोड़ा लव स्टोरी तो है ही, love story, family drama, romance वगैरह, एक्शन, सबो कुछ है, पूरा मिर्च मसाला है ये फिल्म में। खैर, हमन एकर बारे में तो बात करबेच करबो, लेकिन हमन एहू बात ल जान लेथन, आखिर पकलू पचासी के फिल्म के अंदर में ओकर मैडम, ओकर सेटिंग कौन रही। जी हाँ संगवारी मन, मैं ओकर रियल बात नहीं करत हूँ, मैं वो फिल्म के अंदर वाला बात करत हूँ। तो हमन बात करबो, वो हीरोइन हर उड़ीसा के रहइया हवे, वो हर एक्ट्रेस भी रह चुकिस है और हमर छत्तीसगढ़ में पहली बार ओहर फिल्म करत है। और ये फिल्म काफी जबरदस्त भी हो सकत है। तो चुलबुली एक्ट्रेस या फिर अभिनेत्री कह सकत हन, तो एकर नाम हवे हिरणमयी दास। तो एहर काफी जबरदस्त तरीका से भी यहाँ एक्टिंग करिस है। हालांकि ओकर छत्तीसगढ़ी बोले बर नहीं आए, लेकिन काफी जबरदस्त तरीका से ओहर फिल्म में काम करिस है। और इंटरव्यू के दौरान का का बोलत है, एक छोटा सा वीडियो क्लिप के झलक आप मन भी देखा, का ओके भाषा आत रहिस या फिर नहीं आत रहिस, पूरा बात के गोठ बात होइस है, तो आप मन भी थोड़ा सा देख लेवा। हिरणमयी का नाम है सुहानी। तो सबसे पहले सबको जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो मुझे तो छत्तीसगढ़ी नहीं आता है, थोड़ा मोड़ा आता है। बेसिकली आप, क्यों? तो बेसिकली आप छत्तीसगढ़ से या फिर उड़ीसा से? मैं उड़ीसा से हूँ। उड़ीसा से। कटक। आपकी फर्स्ट फिल्म है? हाँ, ये मेरा फर्स्ट फिल्म है and thank you so much पूरी टीम को, क्योंकि मुझे बहुत दिक्कत हो रहा था पहले पहले थोड़ा बोलने में छत्तीसगढ़ी लैंग्वेज। तो पूरी टीम और हमारे उत्तम सर इतना अच्छा डायरेक्टर है, जो मुझे लगा ही नहीं कि मैं कुछ न्यू लैंग्वेज में मूवी कर रही हूँ, मुझे लगा कि मैं अपनी खुद की लैंग्वेज में मूवी कर रही हूँ, ऐसा फील हुआ। एंड सब सीन एक एक टेक में हम दोनों का हो गया, तो इसलिए पूरी टीम को मैं thank you बोलना चाहूँगी। ठीक है, ये मतलब छत्तीसगढ़ में आपकी पहली फिल्म है, तो छत्तीसगढ़ी लैंग्वेज जब आपने सीखा, तो वो सीखने में आपकी मदद किसने की? सब ने, जिन्होंने भी, जैसे कि पकलू, जो मेरा हर वक्त मेरा साथ रहता है, तो थोड़ा मोड़ा मैं जो एक एक वर्ड भूल जाती हूँ, तो मैं पूछ लेती हूँ, "अच्छा, ये क्या था, ये वाला वर्ड? अच्छा, ओके, ठीक है।" फिर मैं कभी कभी डायरेक्टर सर से पूछ लेती हूँ कि ये जो पूरा लाइन है, पूरा लाइन का मीनिंग क्या है, तो ऐसे करके याद रह जाता है। मजा आया छत्तीसगढ़ी भाषा में बोल के और फिल्म करके, मूवी करके? बहुत ज़्यादा मज़ा आया। और छत्तीसगढ़ की जो भाषा है, जो शैली, वो कैसी लगी आपको? मुझे तो बहुत अच्छा लगा, जैसे कि खाए बर, आए बर और तुमन ला। तो इनका मीनिंग आपको समझ में आया? हाँ, आया, बहुत अच्छे से आया, क्योंकि छत्तीसगढ़ी लैंग्वेज मेरे हिसाब से मैं बोलूँगी कि इतना डिफ़िकल्ट नहीं है। तो मेरे लिए तो बहुत आसान था, मतलब ज़्यादा टेक भी नहीं लेना पड़ता था। तो हमन पकलू पचासी कर इंटरव्यू वाला वीडियो के देख के समझबो अउ जाने के कोशिश करबो, आखिर पकलू पचासी के ओ फिल्म में काम करके ओकर एक्सपीरियंस कैसे रहिस या फिर का बात है। सबसे पहली तो ये मूवी में ना, मैं है ना भैया जैसे यूट्यूबर हरे ना, उसने महू यूट्यूबर हरों मूवी में, जाने। और जैसे तोर संग मया लागे मूवी टाइटल हरे ना, बिल्कुल ऐसे कुछ नहीं है भाई। सब कोई कहिथे मया मया काबर बनाथा करके, टाइटल ही हरे कि वो लड़का बीच में अच्छा खासा टकरार के बीच के कहानी हरे है, और वही बीच में दारू स्मगलिंग वगैरह कुछ नया टाइप के कहानी हरे। आप सब कुछ देखें, बिल्कुल मजा आही। और ये आथे 11 जुलाई के। अच्छा, हीरोइन तोर शर्मावत हे बहुत ज्यादा, तोर संग मया ज्यादा कर दिस का? नहीं, नहीं, वो मया कम वजह से शर्माथे का। अच्छा। अरे तो इस आज के छोटे से वीडियो, अगर आप मन के वीडियो पसंद आइस होही तो लाइक कर देवा, चैनल में नवा विजिट करे है तो सब्सक्राइब कर लेवा, और वीडियो के दबा के शेयर भी कर देवा। तब तक के लिए मिलथन अगला नवा वीडियो में। जय जोहार।